लाइक करें, सब्सक्राइब करें और बेल आइकन को दबाएं। चंदू भैया, चंदू भैया। अरे सरपंच जी, आज हमारे यहाँ? तोर भैया कहाँ हे? हमन ला थोड़ा ओकर से बात करनी हे। अइसे का? ले ना, आओ ना, बैठो। आओ भैया घरे में, अभीचे आइस हे। आओ, आओ, बैठो, बैठो ना, बैठो ना सरपंच जी, बैठो। चल बैठो, बैठो सरपंच जी, बैठो, बैठो। भैया, भैया। आओ बे छोटू। अरे सरपंच जी, आप मन, जय श्री राम। जय श्री राम। जय राम गा। जय राम गा। ता कैसे आना होइस? बैठ ना छोटे। लाओ सरपंच मन बर चाय वाय ला तो। तो बताओ सरपंच जी, कैसे आना होइस आप मन? हमन ला यह विनती रहिस कि 3 सालों से मोनू ठाकुर ह चुनाव लड़त आथे, तिही ह बस ओकर से टक्कर ले सकत हस। के विनती हे कि चुनाव लड़के तेहा गांव के सम्मान अउ हमर सम्मान बचा सकत हस। अरे नहीं नहीं सरपंच जी, मैं नहीं लड़ सकों। ओ मोनू ठाकुर के तो 15,000 वोटर में 14,000 ओकर जाति वोटर हे, त 1,000 वोटिंग में मैं का कर सकथों? कैसे करथस भैया? नहीं नहीं भैया, ये साला मन प्रचार में कुछ चीज के कमी होन नहीं देन। ते खड़ा हो जा भैया, एक बार खड़ा हो जा। अरे रहन दे ना यार, का खड़ा करा? एक बार हो जा भैया, सरपंच मन आप करा मिले ला आए आप। अरे कहाँ हस वो? चाय वाय ला ना, बड़ देर हो गे। लो सरपंच जी, लो दाऊ जी, ले। सरपंच पटई बने। ले तो सरपंच साहब, आप मन कहाथो ना, त ए दारी खड़ा हो जाथों मैं। ठीक हे गा, हमन जाथन। राम राम गा। राम राम, राम राम। चंदू भैया जिंदाबाद। चंदू भैया जिंदाबाद। चंदू भैया जिंदाबाद। जिंदाबाद। मोनू भैया जिंदाबाद। बीड़ी छाप जिंदाबाद। बीड़ी छाप जिंदाबाद। चंदू भैया जिंदाबाद। चंदू भैया जिंदाबाद। चंदू भैया जिंदाबाद। भैया जिंदाबाद। बीड़ी छाप। मोनू भैया जिंदाबाद। चंदू भैया जिंदाबाद। मुंगेरी लाल के हसीन चेहरा, 10 झन लौंडा का उचका दी तो चुनाव जीते के सपना देखत हस बे। 3 साल में तो एक झन लइका पैदा। अरे मोनू भाई। मार दे बे। छोड़ दे मोर भाई ला। सुन छोटे, एला तो चुनाव के बाद देखबो। चुनाव के बाद का देखबे? अभी देख। यदि ते ये चुनाव जीत गेस ना, त तोर थूक ला मैं चाटहूँ। अगर ते चुनाव जीत गेस ना, त तोर थूक ला मैं चाटहूँ। हाँ, ठीक हे। देख लेबो चुनाव में। हाँ, देखथन, देखथन। चल, चल, चल। चल, छोटे। आज आप मन ला मैं एक कारण से बुलाए हों कि चुनाव के पहिली वो दोनों भाई के दादागिरी चालू हो गे हे कि देखत हो आज मोर भाई ला चुनाव के पहिली मार डलिस। यदि हमर एती ले ओती एक वोट नहीं जाना चाहिए। हाँ भैया, हाँ। हाँ भैया। मोनू भैया, मोनू भैया। तो मोनू भैया, नाचा वाचा होना चाहिए हमारे गांव में। हाँ, ठीक हे, ठीक हे, ठीक हे। पूरा फुलगांव में हांका परवा दे अउ लोक रंग अर्जुंदा के नाचा लगवाबे बे। ठीक हे मोनू भैया, ठीक हे। दुनिया दुनिया म होथे जारी, जाकर चेहरा म लाली, परोसिन रानी काली। जलेबी छम छम, परोसी टूरी। डीजे शैलेंद्र। ठाकुर के हरे, अउ ये ह चंदू भाई के। अरे सरपंच जी, आओ मुखिया जी, आप मन के बहुत बहुत, अरे मुखिया पद के, मैं तो वहाँ जो ना रहूँ। भाई आदि देख ले। आओ भाई दादू देख लो भाई, दादू। सुनो गांव वाले मन हो, वोटिंग गिनती के प्रक्रिया चालू हो गे। अब मैं तुमन ला वोटिंग गिनती बताहूं। मोनू ठाकुर हा 100 वोट से आगे हे। मोनू ठाकुर मन बर बहुत दुख भरी कहानी हवे कि चंदू हा फिलहाल 200 वोट से आगे हे। ये आइटम पारा वाले मन धोखा दे दिस का छोटे? हाँ भैया, वैसे मोला भी लगत हे। हाँ यार, धोखा दे दिस यार, बड़े दुख के बात है भाई। कैसे दाऊ, चाटे बर तैयार हस नहीं? हैं? भैया पानी पी के रहा, गड़गड़ात थूकथे। चंदू ठाकुर 1000 वोट से जीत चुके हैं। कैसे दाऊ, कैसे लगत हे? अब थुकला चाटे बर तैयार हस नहीं? कैसे भैया? गोबर में थूकबे कि जमीन में कि एखर मुंह में, बता। अरे एखर मुंह का थूकना, एखर समाज वाले एखर मुंह थूक दे हे। ए, कति भागत हस दाऊ? इसे छोटे। हाँ। सरपंच साले हुशार बनी कब? अब आन दे ना, वही दावा तोड़ मारथन अभी। चलो। ए, रोक, रोक, ए, रोक, रोक। ए, उतर। ए। उतार, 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 उतार। अरे सरपंच जी, का हो गे आप मन ला? अरे काबर अपना सरपंच जी, का हो गे? बता सरपंच जी, का हो गे? छोटे, तोर भाई ला मोनू ठाकुर के आदमी मन पकड़ के ले गे। का? ले भैया, ले भैया। तोर दूसरा पकड़ के ला। चल, ले। रे बाप। अब कहाँ मैं तोला थूक चलवा। मारे ते मारे, एकर भाई ला काबर छोड़ दे? आओ, लोन मारू सरकार। हाँ, लेके आओ ला। आओ। अरे, मोर भाई मारे के सपना मत देख। मत देख, बहुत बुरा होई। हाँ? अरे ए मोनू ठाकुर, कहाँ हे मोर भाई हा? जा छोटे, ला एकर भाई ला। अबे नहीं। चल। भैया, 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 भैया। छोटे, अबे मोला जिंदा मत छोड़बे छोटे। मोनू दाऊ। जा रे छोटे। जाओ रे। जी भैया। जी भैया।